जिगु बाखं सफू ग्वःगु पिहां वल धायेबलय् दक्वय् न्हापां पिहां वःगु धकाः धइगु ला नेपाल संवत् 1082, 1082 खः, व खः, वं नकतिनि प्रेम यात। व जुल। आः वयां लिपा आः तकया दुने थय्क ल्याःख्यानाः स्वयेबलय् च्यागू ति बाखं सफू पिहां वये धुंकल धायेमाल। दक्वय् न्हापां पिहां वः थ्व हे वं नकतिनि प्रेम यात। आः अबलय् कलेजय् ब्वनाच्वनाबलय् यागु जुल, ल्याय्म्हबलय् यागु धायेमाल। अप्वः यानाः प्रेम सम्बन्धी बाखं धाइ मेपिन्सं। अप्वः यानाः चाहिँ यौन सम्बन्धी बाखं नं धाःपिं दु। तर दक्वय् न्हापां, 1082 धायेबलय् यक्व हे नं वर्ष न्हापाया जुल। दक्वय् न्हापांया सफू थ्व हे खः। बाखं च्वमि ला बाखं च्वमि हे खत। बाखं च्वमि धाइबलय् सन्तुष्टि मरु ला मखु। मुक्कं बाखं च्वमि हे जक धाः वनीबलय् भचा मगाः मचाः थें च्वं वनी ला। अय् धइगु माने छु धाःसा जिं उपन्यास नं च्वया। आः उपन्यास नं जिगु न्हय्गू पिहां वये धुंकल धायेमाल हला। अय्जूगु निंतिं आः गुलिसिनं जितः बाखं च्वमि हे जक धाइ। अले गुलिसिनं उपन्यास च्वमि नं धाः वनी। अकिं निम्ह नितां हे खः धायेमाली। आः सम्मानया खँ ल्हाः वनीबलय् पर्टिकुलरली छगू हे सफूयात कयाः थ्व सफूयात बिया, थ्व सफूयात मान याना, सम्मान याना धकाः अन्यागु ला मजू। तर एज ए होल फुक्कयात लुमंकाः थ्व तःधंगु देन जुल। कथा साहित्यं नं, उपन्यास साहित्यं नं धकाः मान यायेगु, सम्मान यायेगु ज्या मजूगु मखु। तःगु संस्थां याये धुंकल, व्यक्ति व्यक्तिं याःगु दु। अय्नं थ्व हे सफूयात धकाः धयाः पर्टिकुलरली छगू हे सफूयात कयाः अथे ब्यू धकाः धइगु मरु धाःसां ज्यू का। आः खला जि एसएलसी जाँच बियागु हे जिं 2013 सालय्, 13 सालय् उ जमाना। अबलय् जिगु स्कुल निगू दु, शान्ति शिक्षा मन्दिर, शान्ति निकुञ्ज विद्यालय। अन नं ब्वना, अले लिपा वनाः पद्मोदय हाई स्कुलय् नं जि लाः वन। पद्मोदय हाई स्कुलय् ब्वनाबलय् आः 9 क्लास व 10 क्लासय् अबलय् आः थें मखु, भाषा विषय छगू दु। कि नेपाल भाषा कायेमाल नेवाः भाय्, कि मखुसा खस नेपाली कायेमाल खँय् भाय्। अले व ला चाहिँ 9 क्लास व 10 क्लास, एसएलसी अबलय् क्लास 9 एन्ड 10 व झिगुलिइ 2 वर्षया कोर्स, निदँया कोर्स चाहिँ छकलं 9 निसें ब्वनी। अले व 9य् थ्यंसेंलि अले नेपाल भाषा कायेगु ला कि नेपाली कायेगु धकाः धइगु खँ जुल। वयां न्ह्यः तक नेवाः भाय् ब्वनेगु व च्वयेगु धकाः धइगु पाठ्यक्रम हे नं मरु, ब्वनेमाःगु नं मरु, थःथः खँ ल्हाये वये जक खः। अले व निगू विषयलय् छु कायेगु धकाः धइगु खँ पिहां वःबलय् नेपाली ला अथें च्वयाच्वनागु खँ नं, ल्हानाच्वनागु खँ ल्हाये मसःगु नं मखु, थःगु मांभाय् मखुसां तबिं नं। तर नेवाः भाय् नं ब्वने दत, ब्वने दइ धाःबलय् छगू अजू चायापुगु थें जुल। अय्सा नेवाः भाय् काये छाय् मकाये धकाः धयाः अले नेवाः भाय् कयागु जुल। नेपाल भाषा कया वना। आः ब्वंकः झाइम्ह प्रेम दाइ, प्रेम बहादुर कंसाकार। अले वय्कः ला नेपाल भाषा स्यनीगु जक मखु कि, वय्कलं चाहिँ नेपाल भाषाया गतिविधि, नेवाः भाय् थाहां वये मफइच्वंच्वंगु, नेपाल भाषायात चाहिँ सरकारी तवरं नं छुं अन्याःगु व्यवस्था बांलाःगु यानाच्वंगु मरुगु। थ्व खँ कनीबलय्, कंबलय् अले अय्सा थःम्हं नं भाषाया लागि छुं याये माल धकाः धइगु भावना नुगलय् दुहां वंगु खः। अले आः छु यायेगु ले? अय्सा चाहिँ आः प्रेम दाइनं व पाठ्यसफू हे जक ब्वंकीगु धइगु मखु कि, आः बाखं नं च्वइ हुँ छिमिसं, निबन्ध नं च्वइ हुँ, कविता नं च्वइ हुँ धकाः छगू प्रेरणा, हौसला उकथं चाहिँ बीगु बिल। अले उकथं बुलुं बुलुं चाहिँ साहित्यया क्षेत्रय् बाखं गय् जुइमाः, कविता गय् जुइमाः, निबन्ध गय् जुइमाः धइगु भतिभति थःम्हं नं अध्ययन यानालि, अले थःम्हं नं अथे च्वयेगु यानालि सुरुवात साहित्य ख्यलय् उकथं दुहां वनागु धायेमाल। आः व उमछि बाखं सफूत पिहां वये धुंकाः आः थौं वयाः थुगु इलय् धायेमाल का। आः उमेरं जि 86 दँ दत का। आः व दकलय् न्हापां छु सफू पिहां वल धकाः छिं न्यनादिल, व ला अबलय् ल्याय्म्हबलय् जुल, जि 20 दँ 21 दँ दुबलय्‌या सफू। आः जुल 86 दँ धायेबलय् जंक हे सिरः, जंक सिरः वये नं प्यदँ दये धुंकल। आः जिगु टोटल थ्याक्क ल्याःख्यानाः स्वयेबलय् बाखं सफू नं 70 दु, उपन्यास नं दइच्वनाच्वने धुंकल। अले जीवन सम्बन्धी रचना धकाः चाहिँ च्वयातयागु नं प्यंगू न्यागू दु। आः टोटल मुक्कं फुक्कं याः वनेबलय् ला, आः अपर्णा प्रधानजीं उखुन्हु जिगु सफू छगू पिकया बियादिल। आः झीगु साहित्य मथुरा साय्मि। थ्व हे जुल वय्कलं च्वया बियादीगु। आः थुकी वय्कलं जिगु सफू पिहां वःगु फुक्कया थन विवरण बी थें अथवा धायेकि समालोचना यायेगु कथं वय्कलं याना बियादीगु दु हला। आः थ्व ला न्हू हे तिनि जुल, लच्छि निला तिनि दुगु जुल। आः जिं उलिमछि च्वये धुन, अले फेसबुक नाप ला अप्वः सनाच्वनेगु बानी। अले फेसबुकय् पासापिंके छकः न्यना जिं कि आः जिं यक्व बाखं नं च्वये धुन, यक्व उपन्यास नं च्वये धुन। आः जिं छु च्वये धकाः धइगु छगू न्ह्यसः यानाबलय् यक्व पासापिंसं आः छिं आत्मकथा च्वयादिसँ धाल। आः जि नं मनू गज्याःम्ह, पासाभाइपिंसं छु धाल, छु लँ क्यन, अन छकः बिचाः यानालि व खँ ठीक ला कि बेठीक धकाः थःम्हं मनन यानालि व यायेगु बानी। अय्सा आत्मकथा सा का आत्मकथा हे च्वये, च्वये फइगु खः ला मखु ला, म्हुतुं धयां नं मजिल। अय्नं छुं कुतः मयाकं ला छुं ज्या नं जुइ मखु। कुतः ला याना हे वने माल। अले पासाभाइपिंसं धाःकथं का जिं आत्मकथा हे च्वये। च्वये फइगु खः ला मखु ला, गुलि अःपु, गुलि थाकु। बाखं च्वयेगु जकं अनुभव दु का, उपन्यास च्वयेगु जकं अनुभव दु का, मेमेगु जकं दु। आत्मकथा धइगु ला च्वःगु हे मरुनि, च्वइगु हे मखुनि। या लाइफ हे च्वःसा छकः थःम्हं च्वइ, या थःम्हं नं मच्वसे व मेपिन्सं हे च्वइबी। आत्मकथा जूवनी मखु, व छगू बायोग्राफी जक जूवनी। तर जिं लेखकं थःथःम्हं तुं हे च्वयेगु खः, व आत्मकथा जुल। अले च्वये धइगु मतिइ हे याना, अले छु च्वये ले सा, गु च्वये ले सा। निम्ह प्यम्हेसिगु आत्मकथा सफू नं स्वया, गुकथं गय् यानाः च्वइतल, इमि थःथःगु खँ थःथःगु थासय् दइ। तर छु टेक्निकं च्वयेमाः, छु गय् हयेमाः धकाः धइगु गु परम्परा थें न्हापायापिन्सं याना वइच्वनाच्वंगु, वइत छकः नं अध्ययन याना। इमिसं गथे च्वल अथे हे च्वयेमाः धइगु नं ला मरुनि, छगू परिवर्तन न्हू धाः नं हये फु, थःगु पहलय् नं धइगु मतिइ वल। अले उकथं स्वइबलय् आः थ्व चाहिँ गनंनिसें च्वये। आः आत्मकथा धइगु ला थः न्हापांनिसें च्वये माल, थःम्हं स्यू खँनिसें हये माल। अले थःम्हं थः हे मब्वनीबलय् याःगु नं, आः थ्व गु आत्मकथा याःगु खँ ल्हानाच्वनाच्वना झीसं। थ्व च्वये नं सिधये धुंकूगु जुल। आः प्रेसं पिहां जक वये मानि। आः निन्हु स्वन्हु त्वालं आः थ्व हे मंसिरयागु 6 गते साहित्य दबू गु जुइत्यंगु दु, अन विमोचन जुइत्यंगु दु। खुगू सफू मध्ये छगू जिगु नं सफू खः, थ्व विमोचन जुइ। आः छिं न्यनादीगु थ्व गुकथं गय् यानाः च्वया धकाः धइगु खँ। अले आः व ला चाहिँ जिं आः च्वये धइगु, थ्व आत्मकथा च्वये धइगु थ्व ख्याः खँ नं मखु। पुलांगु हे खँ सीके माल। पुलांगु खँ सीकेत फुक्कं लुमनाच्वनी नं मखु। अले लुमंगु लुमंगु जक च्वयाः नं सफू तयार जुइ ला कि मजुइ, व नं छगू प्रश्नया रूपय् वइच्वनाच्वनी। थःम्हं लुमंगु ला च्वये का, तर मच्वसें मज्यू, मकंसें मज्यू, थःम्हं मस्यू खँ ला मेपिन्के न्यनेमाल। आः मेपिन्के न्यनेगु नं स्वयेके, न्हू जेनेरेसनयाके न्यना, थः स्वयाः क्वकालिपिन्के न्यना, न्हापायागु खँ ला स्यनाच्वनी वये मखु। थःम्हं मस्यू हे चिज। अकिं पुलांपिं मनूत नापलाः वनेमाल, पुलांगु खँ लुमंके माल। थःगु मेमोरी वःगु खँ फुक्कं वइत पोइन्ट आउट यानाः काल। अले व च्वयेबलय् पुलांगु खँ छुं न्यनेमाः थें जुइ, स्वयेके न्यं वनीगु। आः पुलांपिं मनूतय्के, अग्रजपिन्के न्यनेमाल, ककापिन्के, बाज्यापिन्के न्यनेमाल। इमिके न्यं वंसा इपिं धइपिं हे नं मरये धुंकल। दुपिं छम्ह निम्ह दुसा इमिके न्यं वंसा इमिसं मसिया च्वनाच्वनी। अकिं थ्व च्वयेबलय् यक्व हे थासय् पंगः वये फु। थःम्हं खँ मसिया च्वनाच्वनी। स्यू स्यू खँयात कयाः जिं व आत्मकथा च्वयागु दु, च्वये सिधये धुंकूगु दु। छिं उकिया नां छु धकाः नं न्यनादीगु दु। आः थ्व आत्मकथाया सम्पादन यायेगु ज्या जिं विमल ताम्राकार, कुतः पिकाकया कजि भाजु, वय्कःयात बियागु दु। अले वय्कलं हे थ्व नां तःसा जी धकाः जितः कन। व सफूया नां साय्मि जि मथुरा। आः जिगु थःगु जूगु निंतिं का थ्व नं बांलात धकाः धया। अकिं आः साय्मि जि मथुरा नामं जिगु थ्व आत्मकथा सफू निन्हु प्यन्हु हे पिहां वइगु पक्का हे जुइ धुंकल, व जुल। अले जिं थाकु खँ कनाच्वनाच्वना। आः जिं गनंनिसें कया धायेबलय् दक्व न्हापांयागु फर्स्ट च्याप्टर चाहिँ छु धाल धाःसा जिगु जन्मस्थल थःगु हे छेँ। उकथं जिगु बिगिनिङ का। जिगु जन्मस्थल थःगु हे छेँ धायेबलय् थःगु हे छेँ बूम्ह धकाः धयागु ला व सीदत। टाइटलय् कन कि हस्पिटलय् बूम्ह मखु कि छेँ बू जुयाच्वनाच्वन धकाः धयागु उकिं सिल। अले व गु च्वयेगु खः, व छगू आर्टिकल ब्वन धाल धाःसा दक्व न्हापां वया थ्व टपिक्स गु खः। अन सवाल थ्व वइ कि मथुरा साय्मि चाहिँ थःगु हे छेँ छाय् बू जुयाच्वनाच्वन? अस्पतालय् छाय् मबू जुयाच्वन? अस्पतालय् छाय् मयंगु थें जुयाच्वनाच्वन धकाः धयागु नं अन सवाल वये फु। तर आः व छगू च्याप्टर ब्वनेबलय् सी दइ कि अस्पतालय् यंकेगु धयागु हे गय् जुइ? आः जिगु जन्म ला आः चाहिँ 81 दत धायेबलय् उ इलय् ला थ्व नेपालय् गनं नं अस्पताल धयागु हे मरुनि, प्रसूति गृह धयागु हे मरुनि। दक्व न्हापां दुगु हे थ्व येँ धाइ। आः येँ च्वंगु प्रसूति गृह खः, थापाथली येँ च्वंगु। व हे 2016 सालय् तिनि स्थापना जूगु। अय् धायेबलय् अबलय् गुलि नं जन्म हे जूपिं खः, छेँय् छेँय् हे बूपिं खः, जन्म हे जूपिं खः धयागु नं सी दत। अकिं व छगू ब्वनेबलय् चाहिँ छु जू वनी, पुलांगु चाय्कं मचाय्कं पुलांगु इतिहास, न्हापाया समाज गय् खः, छु खः, गुलि छु जुइ धुंकल धकाः धयागु छगू विवरण कन थें नं जुइ वनी। अथवा मेगु भाषां धाये धाःसा पुलांगु छगू इतिहास जुयाः नं व ल्यनाच्वनाच्वनी। व थाकु पक्ष जुल, थःम्हं खँ सीके मफइगु जुल, न्यनाच्वने माःगु जुल, कर्पिनिगु यक्वसिगु ग्वाहालि याये माःगु जुल, व थाकु पक्ष। आः अःपु पक्ष नं मरु मखु। गथे बाखं च्वयेगुसा, उपन्यास च्वयेगुसा कल्पना याये माल, कल्पनां पात्रत नं सृजना याइ, फुक्कं उगुं थुगुं फुक्कं च्वये वने माल। तर आत्मकथा धयागु ला अथे मखु। थःगु हे खँ। आत्मकथा व साहित्यिक लेखय् नं पाः धयागु छु धाःसा, साहित्यिक लेख बाखं उपन्यास च्वः वनेबलय् सजीव सत्य घटना नं उकी दइच्वनाच्वनी। मगाः मचाःगु पात्रत मेमेपिं सृजना नं यानाच्वनी। घटना नं कल्पनाया आधारय् दय्काच्वनाच्वनी। तर आत्मकथा धयागु ला अथे कल्पना यानाः दय्केगु चिज ला मखुत। वइत थाय् बी ला मज्यू। सपोजिसन, अन्दाज यानाः थथे जुइका, अथे जुइका धाये ला मजिल। सत्य तथ्य खँयागु हे व विवरण खः। अकिं अःपु धयागु छु अर्थय् धाल धाःसा थःगु हे जीवनय् थःम्हं हे च्वः वनेबलय् थःके वइच्वनाच्वंगु खँ उकी बांलाक हे थःम्हं व्यक्त याये फइ। गथे हितिं लः तिकि तिकि हाइ धाःथें थ्व ल्हातिं नं व पुलांगु वने धुंकूगु घटना, जीवनया क्रमत उकी मचाय्क हे बाः वइच्वनाच्वनी, व च्वये नं अःपु हे च्वनाच्वनी, व च्वयेबलय् थःत सवाः नं वइच्वनाच्वनी। उकिं नि आत्मकथालय् दुने सर, थ्व ल्याय्म्ह सूयापट्टि सर गय् यानाः च्वइदिया छिं? आः ल्याय्म्ह सूयागु सर ला हानं तसकं ल्याय्म्ह खने दनि। ल्याय्म्ह खने दु वय् जूगु जुल, पिछर ला जिं धाये धुन हला। छिं ल्याय्म्ह धयादिल, सुभाय् धायेमाल। ल्याय्म्ह सू छकूचा वय् कनादिल। आः उकी मचा सू नं दत। आः जिं गय् यानाबियागु दु धाःसा थ्व आत्मकथालय् चाहिँ फुक्कं छधी यानाः, छपाँय् यानाः, छग्वारा यानाः, फुक्क from the beginning to the end धाये थें, मचाबलय् निसें आःतकयागु घटना स्वये धिप्पा छिप्पा यानाः अथे मच्वंसे जिं छु यानाबिया। छगू छगू अलग अलग, छगू छगू घटना, जिगु जन्मस्थल थन धइबलय्, जिगु मचा ई गन गय् जुयाः बिते जुल, उकी व छगू जुल का। जिगु दक्व न्हापां स्कुल छु शिक्षा गन प्राप्त जुल, व जुल का। कलेज लाइफ गय् जू वन। अबलय्‌यागु थःगु चाहिँ संघर्ष, डिफिकल्टी छु, व फुक्क टपिक्स वाइज यानाः टुक्रा टुक्रा यानाः ब्वथला बियागु दु का। अथे धाये थें छिं ल्याय्म्ह सूयागु खँ ल्हानादिल। आः ल्याय्म्ह सू अबलय् ला ल्याय्म्हबलय् आः सु नाप जि आकर्षित जू वन, व सु खः, व छु खः, वइ नाप गुकथं गय् जुल, ल्याय्म्ह सू प्रेम सम्बन्धी हे धाये, ब्याहा जुल मजुल, आः थ्व फुक्क खँ ला व आत्मकथा नं फुक्कं कनी मकनी मखु। अले उकथं वनाः क्रमबद्ध रूपय् जिं चाहिँ वइत मचाबलय् निसें आःतकयागु लुमं लुमंगु, लुमं लुमंगु, खास यानाः ब्वय् बहःगु, भिंगु जक मखु, मभिंगु नं, बांलाःगु जक मखु, बांमलाःगु नं, सफल जूगु जक मखु, असफल जूगु नं इमानदार जुयाः च्वइगु दु। तर इमानदार हे धाःसां नं आः थःम्हं थःगु खँ च्वयेबलय् थःगु हे जक खँ च्वये मखु, जि नाप रिलेटेड मनूत गुलि खः, इमिगु नं छुं वर्णन याः वनेबलय् इमिसं नं भिंकूगु नं दु, भिंकूगु भिन धकाः धाये माल, गुलिसिनं स्यंकूगु नं दु, चाहिँ बांमलाक ब्यूगु नं दु, ख्वाख्वा त्याःगु नं दु, अथवा चाहिँ अन्याय याःगु नं दु। आः व अन्याय याःगु, थ्वं थथे यानाः अन्याय यात धकाः आः जिं च्वः वनेगु ला कि मवनेगु, थ्व छगू तःधंगु हे स्ट्रगल यायेमाःगु अथवा च्यालेन्जिङ धायेबलय् सत्य खँ हे वइत ब्वःसां तबि नं अन ब्वयेमाःगु खः। तर व ब्वयेमाला च्वनाच्वनी। तर वया नां कायेगु ला कि मकायेगु? आः छुं सृजनात्मक बांलाःगु ज्या याःम्हय्‌सिगु नां कायेबलय् व लय् नं ताइ, प्रशंसा नं जू वनी। वं थथे यानाः स्यंकल धकाः धाः वनेबलय् व मनू ला आः तक हे नं म्वानाच्वनाच्वंगु दनि। अथवा सी हे धुंकूम्ह मनू जूसां, मरे धुंकूम्ह मनू जूसां नं वइगु चरित्रय् म्हिते थें जू वनी। व खँयात, व सत्ययात थुकी यथार्थ सत्य हे जुइमाः धकाः धइगु खँ वःसां तबि नं अज्याःगु ब्वये मज्यूगु छगू निगू खँ, ब्वये मज्यूगु थ्व अर्थय् धयाच्वना कि गुगु ब्वयेसातं वया चरित्र हत्या जू वनी। अथे यानाः ला याये मजिल। व समाजय् ला म्वायेमानि। अकिं जिगु सफूया उद्देश्य नं, थुकिया उद्देश्य नं स्वइगु जीवनयात नरक यायेगु मखु धइगु खँयात ब्वये मालीबलय् नं गुबलें गुबलें व सत्य थ्व खः धइगु स्यूसां नं अन ख्वातुगु पर्दा थें छगू तयाः खने मदय्‌क बीमाःगु दु। अन्याः अन्याःगु छगू टेक्निक त। आः छिं यौन सम्बन्धी, बाखनय् यौन सम्बन्धी खँ चाहिँ ल्हानादिल। आः दक्व न्हापां जिगु सफू न्हाचः नं धायेधुन, वं नकतिनि प्रेम यात धकाः धइगु। अबलय् चाहिँ व सफुलिइ प्रेम दाइनं, प्रेमबहादुर कंसाकारजीं छगू अन चाहिँ धयातःगु दु। मथुरायागु बाखनय् मतिना दु, मतिना जक मखु, यौन नं उकी स्वला च्वनाच्वंगु दु। तर यौन जूसां अभद्र व अश्लील कथं मखु कि छगू उपदेशात्मक थें मानसिकतायागु कमजोरी, दुर्बलता क्यने थें थ्व यौनयात कयाः च्वयाच्वनाच्वंगु दु। थ्व यौन बाखं नं दु धकाः अबलय् हे जितः धयातःगु पति दक्व न्हापां वये। अले मेमेपिं आलोचकतय्‌गु खँ थ्यंक लुमंकेबलय् नं जिगु प्रत्येक बाखनय् धयाथें अप्वः बाखनय् धारे, फुक्क नं धाये मखु। उकी यौन सम्बन्धी बाखं, यौन चाहिँ उकी दुबिना हे च्वनाच्वंगु दु धकाः धइगु नं गुलिं गुलिं आलोचकतय्‌गु धापू दु। आः उ टाइमय् अन्तर कलेज नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गु जुयाच्वनी, उगु इलय् ला थ्व यौन बाखं च्वइपिं निम्ह धकाः धइगु स्वइत स्वइत नां का छम्ह जि हे जुल, छम्ह हितकरवीर सिंह कंसाकारयागु बाखं नं थ्व यौन सम्बन्धी हे खः धकाः धइगु चर्चा हे वइच्वनाच्वं। आः व यौन सम्बन्धी गय् जुयाः जू वन धाःसा खला ल्याय्म्ह ल्यासेयागु ई नं खः व दक्व न्हापांयागु। आः दक्व न्हापां ला कवितय्‌सं स्वांयागु निं कविता च्वःवनी अय् धाःथें। आः ई नं अज्याःगु हे जूबलय् विषयवस्तु उगुं थुगुं मेगु माले मसइ नं च्वनाच्वनी, वं मसिया नं च्वनाच्वनी। अले ई हे अज्याःगु ल्याय्म्हगु ई जुइबलय् ल्याय्म्हया नुगलय् लुइगु भावना, ल्यासेयागु नुगलय् लुइगु भावना, मतिना, प्रेम हला, उकथं सम्बन्धी नं व बाखं जूवन। अले अज्याःगु मेमेगु नं, मेमेगु थासय् नं जूवन धायेथें छकः इलोहं प्रकाशनं आः थ्व यौन बाखं सम्बन्धी छगू प्रतियोगिता यायेगु धकाः धयाः धाल। अय् जूसा का, जिगु बाखं नं यौन सम्बन्धी धाइ, अय्सा जिं नं छगू यौन बाखं ब्वति कायेगु धकाः धया। अले व यौन सम्बन्धी बाखं धकाः जिं गु च्वइ वना, व च्वइ वनाबलय् चिहाकःगु बाखं मजुल। च्वलिसे ताहाः जुयावल। का थुइत प्रतियोगिताय् मछ्वःसां तबि नं, अन ब्वति मकाःसां तबि नं, थ्व ला छगू सफू हे यानाः च्वयेगु धकाः धया। जिं व बाखनय् मिजला खः, व सफूयागु नां। मिजलायात ब्राकेटय् दुने यौन बाखं धकाः जिं धयाबिया। चिकिचाधंगु सफूचा हे जुयाः व पिहां वल। हला, मिजला यौन बाखं धया। तर यौन बाखं जिं धया, उकियागु पाठक प्रतिक्रिया नं जिं कया। यक्व पाठक 40 ति गुलि खः, 45म्हय्‌सिनं चाहिँ प्रतिक्रिया बिल। व प्रतिक्रिया ब्यूगुलिइ 8म्ह 10म्ह मयाक पाठकतय्‌सं थ्व ला यौन बाखं हे मखुत, थन यौन हे दुहां मवल, यौन हे मजुल, थ्व नां जक यौन बाखं जुल धकाः धया धाल। आः गुलिसिनं धाल, थुकी थ्व ला मक्वाःगु भुतू थें जुल। आः गुलिसिनं धाल, जुइ थें जुइ थें जुइ, तर जुइ मखु। व धाःगु छु खः, अज्याःगु नं भाय् वल। अकिं नां जक थ्व यौन बाखं जुल, यौन बाखं मखु, थुकी यौन मरु धायेबलय् वय्कःपिन्सं व आलोचना याःपिन्सं छु इमिसं ताय्कल धाःसा यौन धकाः धयागु फिजिकल रिलेसन हे जक खः। शरीरयागु म्हयागु स्वापू हे जक खः। अथवा मेगु भाषां धाये धाःसा सेक्स। सेक्स मदय्कं व यौन बाखं जुइ मखु धकाः धयागु अवधारणा यक्वसिके अज्याःगु दु जुयाच्वंच्वन। अले जिगु थःगु मतिइ छु धाल धाःसा शारीरिक सम्पर्क व स्वापू हे दयेमाः, व मदय्कं यौन बाखं जुइ मखु धकाः धयागु खँ जुइ मखु। जिं उकथं ताय्का। आः जिं व गु बाखं च्वया, छिं छकः मस्वइनिसा स्वयादिसँ। उकी निम्हय्सिगु दथुइ, मिसा व मिजंयागु दथुइ यौन स्वापू जुइ थें जुइ थें जुयाच्वंच्वनी। अज्याःगु हे वातावरणय् वइच्वनी। पाठकतय्सं नं का थिमि चाहिँ स्वापू जुइगु जुल, थिपिं नापं द्यनीगु जुल धइथेंयागु अज्याःगु अवधारणा कल्पना यानाच्वंच्वनी। अले अप्वः पाठक अथे जुइगुलिइ न्ह्याःपिं जुयाच्वंच्वन का। इपिं छगू ट्रेजेडी मखु कि छगू कमेडी। इपिं अलग अलग बाइ वनीगु मखु कि नापं स्वानाच्वंच्वंसा ज्यू, स्वायेमाः धकाः धयागु अज्याःगु धारणा यक्वसिके वनीगु जुयाच्वंच्वन खनी। अले उकथं आलोचना याःबलय् लिपा ला व बाखनय् गय् जू वनी, गु जुइ थें जुइ थें जुल धाःगु, लिपा मजुल धाःगु, इमि सेक्स मजुल धाःगु। व क्वाःगु, ख्वाउँगु भुतू धाःगु माने भुतू धयागु ला न्ह्याबलें क्वायेमाःगु, क्वानाच्वनीगु, भुतू धयागु ला च्यानाच्वनीगु। तर ख्वाउँगु भुतू धाःगु माने नो सेक्स। व धाःगु जुल। अय्जूगु निंतिं अज्याःगुयात चाहिँ यौन बाखं मजुल, यौनया भावना मन्त धकाः धयागु छम्ह निम्हय्सिगु धापू गु खः, उकी जिं सही मयाना, जिं स्वीकार मयाना। यौन धायेसातं जिगु अवधारणा छु धाःसा शारीरिक स्वापू हे उकी दयेमाः धकाः धयागु छुं मरु। व अन व वातावरण, व छगू एटमोस्फियर अन क्रिएट यायेगु खः, यौन सम्बन्धया खँ जुयाच्वंच्वनी। व यौन स्वापू तयेत गज्याःगु तर्क वितर्क, देश विदेशया उगुं थुगुं पौराणिक खँत हयाः उकी तइतइगु दु। उकियात चाहिँ छगू क्लाइम्याक्स हे यंके माल, व यौन बाखं जुइमा या मजुइमा। उकथं व क्लाइम्याक्स हे जिं यंकागु दु, तर उकी सेक्स मजुइ माने अन छु जूवन, व एन्टी क्लाइम्याक्स हे लाः वन। एन्टी क्लाइम्याक्स हे लाः वंबलय् थ्व सफू हे मखुत, थ्व बाखं हे मन्त, मखुत, थ्व यौन बाखं हे धाये मजिल धकाः धयागु अवधारणा। तर जिं धाइ कि अथे मखु, स्वापू हे जुइमाः धयागु मरु। व नं छगू कलात्मक ढंगं वइत व्यक्त यायेमाः। उकी व पात्रया दथुइ अन यौन स्वापू हे तइब्यूगु जूसा, लेखक धइम्ह मनू ला छम्ह पथप्रदर्शक नं खः, वं लँ क्यनीगु नं खः। लेखक धइम्ह मनू थःथम्हं तुं हे बाइ हिमसेल्फ, बाइ हरसेल्फ मभिंम्ह नं जुइ फु, तर वं मभिंगु बिचाः ला च्वये मज्यू। व लेखकया ज्या मखु। मभिंगु खँ ला ब्वये मज्यू। वं ला बांलाः थः मभिंम्ह जूसां नं वं भिंगु लँ क्यने फय्केमाः। वं छुं बी फय्केमाः। अले वइगु रचना ब्वनालि, वइगु सृष्टि, वइगु सृजना ब्वनालि पाठकं नं छुं सय्केमाः धाःसा वं छु सय्केमाः? नैतिकताय् व च्वने फय्केमाः। व ब्वनालि मनूत अनैतिक जुयावन, उकथं अभद्र जुयावन, उकथं अश्लील जुयावन धाल धाःसा सेवा ला मजुल, समाज सेवा ला मजुल। समाजय् दइच्वंगु गु विकृति खः, विसंगति खः, वइत न्हंका छ्वयेगु कुतःपाखे, लँपाखे लेखक वनेमाः। अय्जूगु निंतिं अज्याःगु नं जिं चाहिँ आः यौन धकाः नाला, यौन बाखं धकाः धया, अज्याःगु हे किसिमं चाहिँ यौनया भावना, थ्व जिं पर्टिकुलरली छगू सफूयात कयाः च्वयाच्वनागु दु। जिगु मेमेगु बाखनय् नं, फुक्क बाखनय् मखु, अप्वः बाखनय् थ्व दु धाःगु, आलोचकतय्सं दु धाःगु जिं ग्रहण याना दु धकाः धयागु जिं ताये। च्वयेमाः धकाः धयागु भावना ला मखु। जिं नकतिनि हे धाये धुन कि फुक्कय् नं जिं गुलि च्वये यौन सम्बन्धी मखु, व छगू पार्ट जुल। आः गुगुं राजनीति हे सम्बन्धी च्वयाच्वनी। परिवारय् च्वनाः परिवारय् च्वनाः मेपिं नाप नं च्वनाः स्वये ज्यू किसिमया सफू हे धायेमाल का। अब अकिं उकिं व जक मखु, मेमेगु बाखनय् नं नैतिकताया विरोध यानालि अनैतिक जुइगु पाखे गनं जिं इसारा यानाच्वनाच्वनागु मरु। आः किउलय् धकाः च्वयाच्वनागु ला मरुनि। अय्नं आः थ्व ज्या सिधल धायेगु सुंक च्वनेगु ला बानी नं जूवनी मखु। आः छगू न छगू मयासें ला च्वने नं मफु। आः म्हिगः हे छगू खँ जुल कि जिं तःगु सफू गथे नकतिनि नां कयागु चाहिँ व मिजलाय् जुल, अथे मेमेगु सफूयागु नं जिं प्रतिक्रिया मुनाच्वनागु दु। आः थःम्हं च्वल, अथें वांछ्वये बिल, व गय् जुल, लेखकं उलि जक यानाः मजिल, न्हापा ला अथे याना वयाच्वनाच्वंगु। थःम्हं च्वयागु थासय् लाल कि मलाः, व ज्यू ला कि मज्यू, पाठकं स्वयालि छु धाल। आः थ्व हे यौन सम्बन्धी खँ गु आलोचना यात, वइत जिं ग्रहण याना कया, अय् खःसा जिं अवधारणा थ्व खः। आः जिं खालु उपन्यास च्वयागु दु, उपन्यास धकाः जिं नां तयाबिया। तर व यक्वसिनं व उपन्यास हे मखु, व ला ताहाः बाखं छपु जक जुल धकाः व चाहिँ अछिंलय् पिहां वल, प्रतिक्रिया ब्यूपिं वल। जिं थय्क बिचाः याना स्वया, मेरो गोरुको 12 टक्का धकाः धायेगु नं बांलाःगु खँ मखु, जिं अथे नं मधया। ए, अले जिं छकः बिचाः याना स्वयाबलय् खः खनी, जिं उपन्यास धकाः च्वयागु थ्व उपन्यास मखु। खालु उपन्यास मखु, थ्व ताहाः बाखं जक खः धकाः वइत जिं ग्रहण याना कया। छाय् धाल धाःसा थुकी पात्रत निम्ह जक दु, मिसा छम्ह जक दु, मिजं छम्ह जक दु। इमि दथुइ जुइगु वाद संवाद, ब्याक्क खँय् जक ब्यानाच्वनाच्वंगु दु। मेमेपिं पात्रत ला नगण्य रूपं अन प्रस्तुत हे याये म्वालाच्वनाच्वंगु दु। उपन्यासय् दयेमाःगु पाश्चात्य रूपं वइच्वंगु, परम्परानिसें न्हापांनिसें वइच्वंगु नीति नियम खः, विधान खः। अज्याःगु ला थुकी समावेश यानागु नं मरुनि। अज्याःपिं सब क्यारेक्टर्सत नं जिं मतया, अज्याःगु सिचुएसन नं मतया खः। थ्व उपन्यास मखु, थ्व चाहिँ बाखं जक खः धकाः धया। अय् धाये थें नकतिनि छिं धयादी थें आः थ्व प्यन्हु त्वालं ला व पिहां वइ। म्हिगः नं छम्ह पासापिन्सं खँ हये धुंकल, छिं थथे थथे याःगु दु, थुकियागु नं छगू प्रतिक्रिया फोन याउ अय्सा। लिपा वना, 2-3 महिना लिपा फोनालि थ्व गय् जुल? थ्व आत्मकथा जूवं कि मवं? थुकी गन गन भिन या गन गन स्यन? अज्याःगु नं थन सीके दइ। छाय्धाःसा आत्मकथा च्वः उलि हे जक मखु, मेमेपिन्सं नं च्वइतिनि, मेपिनिगु लागि नं लँ क्यने थें जूवनी। अथे नं यायेमाः धकाः धाःगुलिं आः लिपा छुं जुया जूवंसा अज्याःगु हे पलाः ल्ह्वंवनी। थ्व एकदम ध्यान तयालि, एकदम ई नं कयालि, न्याला खुला बिकालि या दछि हे बिकालि बांलाक च्वयाः एकदम चाहिँ बांलाक हे थ्व पिकाये धकाः धइगु सुरुइ अज्याःगु मतिइ वंगु। तर लत्या न्ह्यः उखुन्हु चाहिँ अले खँ पिहां वल। विमलजीं हे खँ हइदिल कि मथुरा दाइ, हे थ्व साहित्य नखः चाहिँ थथे जुइत्यंगु दु। अबलय् झीसं सफू पिकाये दुसा ला बांलाइगु खः ला कि धकाः वय्कलं धइदिल। अले थथे, ओहो, बच्छि तिनि च्वये सिधल, बच्छि ला च्वये हे बाकि दनि। झी निम्ह थन जानाच्वनागु दु, च्वये मानिगु हे उलिमछि दनि। अले विमलजीं धयादिल, छिं च्वयेगु च्वये सिधय्केगु खःसा, सिधःसा प्रेसं उखें थुखें यायेमाःगु ज्या फुक्क जिं याये। छिं च्वये सिधय्केगु, सिधय्कादी फु ला? का जिं कुतः याये ला? का कुतः। वं नं कुतः यात थःबलय्, जिं नं कुतः याना। अय् यानाबलय् छु जू वन? मेपिं छम्ह म्ह्याय्सियां धानं धाल, छि तसकं हथाय् चाः थें च्वं। थ्व हथासं पिकायेगु सफू मखु, भचा बिस्तारं ध्यान तयाः पिकाये माःगु खः। खः, जिं व रियलाइज यानागु खः। तर आः थ्व मुडय् वःबलय् च्वये धकाः धइबलय् च्वयां तुं वना, आः थ्व जुयां वन। अले धइबलय् अझ प्यंगू न्यागू ला अझ च्वये हे मानिगु थें च्वं वंतिनि। उकी गुलि नं तया व सफुलिइ 52 पु अध्याय यानाः जिं फुक्क खँयात न्ह्यंकागु दु का। व ब्वंबलय् उकी मानौं आः जि कथा च्वयाच्वनाम्ह जुल, बाखं च्वयाच्वनाम्ह जुया, बाखंया हे रूपय् जिं वइत धाला याना। अझ च्वये मानिगु ला प्यंगू न्यागू चाहिँ जिगु लाइफय् इम्पोर्टेन्ट घटना हे मेगु दनि थें च्वं। अले म्हिगः खँ जुल कि इन केस लिपा सफू पिकी वंसा छि च्वये मानिगु नं च्वइदिसँ, प्यंगू न्यागू नं उकी हे घाना छ्वये। पाठक प्रतिक्रिया नं उकी हे मुनालि छगू सफू हानं मेगु छगू पिकाये दुसा गय् जुइ? व नं बांलाः वये खँ खः, ठीक जू। जि च्वये मानिगु नं च्वये सिधय्के थें जुइ, उकी तये थें जुइ। मुख्य ला पाठक प्रतिक्रिया नामया सफू यानालि फुक्कसिगु अवधारणा उकी ब्वये थें जुइ, ब्वये। अज्याःगु धइगु बिचाः जुल।